आपसे तो गाना सुनेंगे ही, मगर क्राउड में एक अच्छा सिंगर है। जी, बिस्मिल्लाह, भाई, चाहते हैं वो आपके सामने गा के अमर होना चाहते हैं। जी बिल्कुल बिल्कुल। हाँ, अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। क्या नाम है आपका? मेरा नाम साहिल सिंधी है। साहिल सिंधी, सिंध से ताल्लुक है आपका? जी, बिल्कुल। कहाँ से? सांगड़ सिंध से। सांगड़ से है भाई, वाह। अच्छा, गुलूकारी का शौक? जी बिल्कुल। तो अब जावेद भाई बैठे हुए हैं, कुछ इनके सामने सुनाएंगे? जी बिल्कुल, मैं सिंधी सॉन्ग ही सुनाना चाहूंगा सनम मारवी। जी बिल्कुल। सिंध बरहंदी सिंधी रहंदा, सिंध बरहंदी सिंधी रहंदा, सिंधु वहंदो रहंदो, जुग जुग जीअंदो रहंदो, सिंधु वहंदो रहंदो, आ जुग जुग जीअंदो रहंदो, सिंधु वहंदो रहंदो। सिंध बरहंदी सिंधी रहंदा, सिंध बरहंदी सिंधी रहंदा, सिंधु वहंदो रहंदो, जुग जुग जीअंदो रहंदो, सिंधु वहंदो रहंदो, हा जुग जुग जीअंदो रहंदो, सिंधु वहंदो रहंदो। बहुत अच्छे बेटा, लगे रहो, मेहनत करते रहो, ठीक है।